कोनी सीखी के तू इब लग, हैं? जमा ए तिसाई मरै। ए बेबे, तिस लाग गई थी, कई देर होगी। हाँ, घरां पड़ी पड़ी ठाली नी, मस्ती तो रहवै। आज खेत में आई जब बेरा पट्या, तीस भी लागी अर भूख भी लागेगी बढ़िया। अरे एक बात और सै, रोटी जाड़ लियावां रे, तो बैठ के आड़े खावां ना, तो जमा आनंद सा आ जा रे बेबे। न्यू कह्या करै, खेत में हांडे नी घणी भूख लागे, अर वा बात सच होगी। खेत में आके देख्या नी, भूख लागी मन्नै तो। अच्छा। न्यू सोचूं, कद सी घरां चालां, कद सी खाऊं रोटी। अपणा माँ बताया करदी, अक बेटी, आमी जांडी का नीचे बैठ की अर गंठे का गेली रोटी खाया करदी नै, अर लसणा की ले जांदी चटणी, अर एक बोतल ले जांदी लासी की, अर गेर की उसमें जीरा। ओहो, बैठ के खाया करदे, जमा आनंद का हो जाया करदी। बेबे, न्यू तो लाग्गे तो ठीक ही है, खेत में आणा चाहिए। आपां देख सात दिन घर में रह जावां, न्यू ए कोनी आंदी उनके गेले। सही कह। बेचारा कहंदा रहे तेरा देवर, चाल खेत में, चाल खेत में। यो आज पाछे तन्नै है ना, रोज लेके आया करूंगी। हैं, यो अपणा पेट सा नहीं, यो भी कम हो जाएगा। और के, सब दिन घरां रह रह के पेट और बध गया। अच्छा, न्यू बता, वो सूट सीमणा दे के आई थी, वो सीम दिया कोनी उसने? बेबे, इस बात का तो जाके बेरा पाड़ूंगी। के बात, काल ओड़ै करी आई थी, पूछ तो ले यार उसने। ए, मन्नै के उड़ै फोन थोड़ी करया सै, ना तो मन्नै फोन कर राख्या अर ना उड़ै कोई स्पीकर लगा राख्या नै। अक वो बोलेंगे जिद आड़ै आवाज सुण जाएगी, सीम दिया के नहीं। ठीक है, तन्नै तो न्यू मजा तगाजा हो रहा सै तेरा तो। और के तगाजा ना है, कितना सुथरा सूट है, एकदम एंडी लागूंगी। हाँ, अपणा दोनों का एक सा है, और पहर की ना दोनों जणी, और पाणी लेण जावांगी, तो जमा चाले पट जाएंगे। चाले चाले कोनी, दुनिया के भीतर बड़ जाएंगे। अच्छा, ठीक सै, अब रोटी भी काटणी है, चल। तो काट लेंगे तो, देख कितना दिन हम आया थे, कितनी हरियाली है चारों मेर। उस साइड तो देख। हाँ। वो कौन है उड़ै लाग रही? वो अपणे पड़ोस में वा, इब नया नया ब्याह है, वा ना, वा कोनी आ, काका का छोरा की बहू सै तो। अच्छा। और देख, काका का टिब्बा देख कितना बड़ा सा खेत में। अपणे कानी देखे वा, जरूर अपणी बात कद्दी पावेगी, जळै है वा। अच्छा, जळण दे, जळण आळा नै तो जूना जळावै। देख, कुत्ता खातर रोटी कोनी ल्याई, खेत में न्यू बेरा होंदा नी, पूरे कुत्ते रहवै। सही कहा, बेरा तो था, अर मन्नै घाली भी थी पॉलीथीन में, अर उड़ै छोड़ आई। मन्नै तो ना बेरा था, तन्नै तो बेरा है, भूलण की आदत हो रही है। तेरे जेठ नै बताई थी, अर वो आवै ना जिद लेके आया करै इन खातर। अच्छा, जद मैं सोच्या करूं, उस झोला में के ले जे करै जेठ, मन्नै के बेरा रोटी बांध के ल्यावै, अर वो भी कुत्ता खातर। और यो पाणी और किसे खातर थोड़ी सै, इन कुत्ता खातर घाल राख्या है। गर्मी गर्मी इसमें लोटा सै, आड़े पाणी पीवैं हैं। या बात तो ठीक है। क्यों कुत्ता बिल्ला खातर पाणी पुणी भर दे, डांगर पशुआं खातर, यो पुण्य होवै, अर यो पुण्य करेड़ा कदे न कदे आगे जरूर आवै। अपणा तो घणा है, आगे आ रहा है, इस साल तो और क्या होगा। चाल इब रोटी काट ल्यां, कदे वार हो जे, घर का भी करणा जागे। देख, उरै नै देखण लाग रही सै खड़ी खड़ी। जळण दे। अरे पवन। ए काकी, राम राम। हाँ, राम राम तो चोखी भाई। के बात है? के हो गया? डिग गया के गंडासा? ना, डिग्या कोनी ना, फिर न्यू है, इसमें बोझ रहेगा तो हालै कोनी गा, और माए कहीं है, बट्ठे पड़ी और गेर दी इसका मैं। अरे गेर किसे मटर मड़ा चिण दे चौकर तो हालै ही ना कोनी गा कहीं भी। काकी, बात तो फिर वा बात सै, कौन सा बिजली तो चलाओ सै, हाथ तो चलाओ सै, बिजली तो चले तो घणा जोर लागे। या बात तो सही काकी। हालण का डर लागे। तो के कमाई कर रही है? अरे मैं तो खेत में गेड़ा मारण आई थी। फिर? मैं कहा ले देख के आऊं सूं, आई। हाँ। तो आड़ा थारा वो बहू। हाँ। घणी कसूती भाई, अच्छी संस्कारी, ज्ञानी, समझदार, तेरे बहू आ रही है। काकी, के बोलण लाग रही है तू? मेरे समझ में कोनी आ रही बात। एक बात बताऊं? हाँ। जब मारणा ढांडा हो ना, तो उसका नकेल घाल देनी चाहिए। आगी समझ में? ना वो घणे का चोट मार दिया करे। काकी, इसी किमे बात कोनी, दोनों दुरानी जेठानी अपना रल मिल के रहन लाग रही हैं। मन्ने तो कोई शिकायत सी लागी कोनी। और वो तो बड़ी स्याणी, किमे बात हो तो बता दिया कर, धमका दिया कर। रल मिल के रहना तो बहुत अच्छी बात हो सै, घर में प्यार प्रेम तै रह, बहुत सोहनी बात है। अरे या किसने कही सै, खुला थोबड़ा और दांत पाड़ पाड़ की आड़े खेत में खड़ी होके बात करें। वो तेरला बाबा जा था गोदू, अच्छा। देखा है, मन्ने तो घूंघट काढ रख्या और वो दांत पाड़ा, हा, हा, हा। ये कोई पचोड़ सै, हैं? खेतां में सारे आदमी काम करें सै। फिर काकी तू कह दे, धमका दे, तन्ने के ना सै किमे, तो घर की तू गृहिणी थोड़ा है कोई। देख भाई, के बेरा ले ले ढाल की माँ जना। हम के बेरा, किसा स्वभाव की सै। नाज कढ़वा लाग्या उन्नै, न्यू क्यूकर बोल जेंगी। थोड़ा सा समझा के नै राख भाई, घूंघट पल्ला में अदब में रहो ना बहू, तो ये सुथरी लाग्या करै सै। तेरे चर्चे हो रहे सैं गाम में, बहू तो के सै, पवन का चाला ही पाट रह्या सै, हैं? ना तो पवन आली बहू घूंघट पल्ला करै, ना वा करै, इतनी भी सुथरी बहू कोन्या थारै। ए काकी, एक बात, सुथरी हो तो के न्यू गुहाड़ा मुँह हांडेंगी? भाई, मेरा मतलब सै, अब तू उन्नै समझा ले। देख, अपणा काम सै कुणबा परिवार का अर गाम का, अच्छे ना लागैं ये लक्षण। काकी, छो मनाओ, मन्नै बेरा है, अक तन्नै यो खर खर करदी सुहावै कोनी, मैं कह दूंगा। अक आगे तै काकी का जरूर ध्यान राख लियो, ना छो में आ जाएगी अर मार भी देगी थारै। मन्नै भूंडी कोनी लागदी। देख, इन तो सुथरी सुथरी गाम में बहू आ रही है, घर तै घूंघट काढ के लिकड़ै, अर घरां जाके नै घूंघट खोलै सै। अच्छा। देख्या सै इसी किसे बहू का मुंह तन्नै? ना, कोनी देख्या काकी, कोई ना, मैं समझा दूं। फिर एक बात और कहूँ था तन्नै। तू ये लोगां की बहुआं के मुंह देखदी फिरै, तेरा राहुल नै ब्याह ले। भाई, या बात तन्नै ठीक कही सै। और के? मन्नै भी राहुल खातर रिश्ता देख राख्या है, छोरी देख ली। अच्छा? हमने भी। हाँ। तोड़ा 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 बात चला रही है, जिकर भी कोनी करदी, हम के ठूस मारां हां। अरे, ठूस मारणिये तो गाम में भतेरे सैं, पर हम के ठूस ना समझां हमारे बेटा के मां। मेरा बेटा इसा सुथरा सै, देख दिया अगले का पसंद आ गया। अरे भाई, हम बहु री सै, गोद भर के आवांगे। काकी, सुथरा चक्कर में ना रहिए। आजकल सुथरे नै कोनी देखदे, आजकल नौकरी देखैं अर किल्ले देखैं, ये सुथरे बेचारे न्यू हांडदे रह जे हैं। रुपये 6 लाख देणे कर राखे मेरे बेटे के, और सरकारी नौकरी लगा। नौकरी के? हाँ। अच्छा, मैं तो मखा किते रिश्ते के, मखा मोल की बहू ले आओगी, काकी के करना रही है? क्यों ले आऊंगी, म्हारे के कोई कमी सै? तो 6 लाख बोली तो नौकरी हमें को लिया, पाछे लिया है। मेरा छोरा काणा ना, लंगड़ा ना, आंधा ना, टूंडा ना, मालिक की दात, हट्टा कट्टा शेर जाम राख्या हुआ ना मेरा ही बरगा। तो काकी, शेर खातर तो शेरनी चाहिए, को गादड़ी वाली है ये, कदे खामखा म्हारा नाम डबो दे। शेरनी ए सै, जिस दिन आओगी उस दिन न्यू कहेगा अक हाँ काकी, बहू आई सै। चलो काकी, हम तो या चाहवां, अगर जिसा बालक सै ना, उसी ए बहू आ जाए। हाँ, बस इसा हक सै भाई। आजकल आली खेती क्यारी का तो करें कोन्या, ये ठेके नै देणे पड़ेंगे। अर भाई, उसका तो बहू नै भी कह रहा किते लगवा दिया, हाँ, अच्छी पढ़ी लिखी एक बात है, जो ठेके नै दे है ना, फिर मन्नै दे दिए, खेती तो मन्नै करणी सै, तेरा और बो लूंगा। यो तो और भी बढ़िया काम हो जाएगा। आम के आम अर गुठलियां के दाम। और किसे नै देंगे, माटी नै खराब कर गेरेंगे, करा किसी खाद गेरेंगे, किसा के करेंगे। माटी नै खराब की बात सुन ले, और धर्मती मन्नै कही थी, मखा मन्नै दे दे खेत। बोल्या, ना भाई, तन्नै कोनी दूं, उसका ट्यूबवेल घर का है। हाँ। और ट्यूबवेल के खारा पाणी ला दिया, सारी धरती में वो के नाम लूणी लूणी होगी। इब न्यू कह, मन्नै तो नाश कर लिया, मखा नाश कर लिया तो मैं के करूं? हाँ, तो जिब्बे तो कहाँ सा किल्ले आली तै ले लेगा, तो और भी सब तै सुथरी बात सै। और 13 तारीख नै जावांगे हम ही गोद भरण नै। अच्छा, और चालिए म्हारे गैल। बेरा कोनी, मखा किते न्यू कह के रहेगी, अक 13 तारीख चालां है, मेरा नाम ए कोनी लिया, मखा काकी नै मैं कर छोड़ दिया। कोई काम करया सै के आज ताईं? घर बरगा काम सै अपणा। ए काकी, घर बरगा है जिब्बे तो तेरी मैं न्यू कहूँ, अक बाट देखे जा, काकी कोड बराबर। जिदन तू नहीं आंगी ना, उदन न्यू बोहड़ सी लागण लाग जा। काकी आज को आई कोनी, के बात सै? अच्छा, तड़के ही तुम्हारे घर तै वो दूध ले आया था, हाँ। वा डोली तो कम से कम दे आंदा भाई। देख काकी, इस बात का तन्नै बेरा है, अक हमें लेके किसी का उल्टा दे कोनी। हाँ, सही बात है। थम झूठे कोनी बणो। झूठे कोनी बणां, साबित काम का है। लेके देणा, करके खाणा, सबके बस की बात सबके बस की बात कोनी। अपणे नुगरा माणस आए बदल जे, समझदार की मर हो सै। चल ठीक सै भाई, मैं तो जाऊँ ही थोड़ी सी बाहर। ये भी बरसात आ गई, जमा खराब हो गया, इसनै धो के दोबारा भरना पड़ेगा। तो होगा ही ना, फोड़ दे। क्या तै? क्या देगी? इतना छो में क्यों आ रहा है? खेत में क्या करण गई थी? क्यों, जा कोनी सकदी खेत में? आप ए तो न्यू कहे जाओ कदे खेत में कोनी आंदी, आज खेत में जा आई। फिर जावे तो खेत में काम करया कर, बात ना करया कर दे। काम करया कर, के काम था इब खेत में? न्यू तो बता दे मन्नै। ना काम किमे कोनी, लाकड़ी न्यू पड़ी रहेगी उड़ै। तो फिर रोटी बांध के छोड़ आई। घरां को ल्याणी थी। सर पर ल्याऊं? और? इतनी दूर मेरे को नहीं चाले जावे, तन्नै बेरा नहीं, मेरे तै इतना काम कोनी होवे। अच्छा, इब लैम्बोर्गिनी करवा दी, उसमें चली जाइए। ठीक है, तन्नै लड़न का बहाना चाहिए। लड़न का बहाना कौन सी, शाम रोटी क्या बनाओगी? तो तम ल्याए कोनी के? ट्रैक्टर ले चला रहे, उसमें धर ल्याओ अरे। अच्छा, ट्रैक्टर पे ले आऊंगा, लाकड़ी एक रोटी खातर। तो जा रहे तो थे, सिर पर चक ल्याओ अर नी। मैं सिर पर चक के ल्याऊंगा, तू ना चक के ल्याइए। हे भगवान, इस तै अच्छा खेत में नहीं जाऊं नी, तो झंझट ए कोनी होवे। और खेत में खड़े हो बत्ते मारो मैं। किसके गेल्यां बत्ते मार लिए? अब भाभी सेती। तो खेत में काम करण जाया करे। दो घड़ी हम बतला लिए। दो घड़ी सारा बतला। भीतर क्यों बड़या? फिर तुम खेत में करण के गए थे, न्यू बताओ मन्नै। वो जी कर गया, सारी लुगाइयां जावैं खेत में। मन्नै कहा था उसती, मखा चाल हांड के आवांगे, आज तो मौसम भी सही है, बरसात होण लाग रही है। ना मौसम सही तो बहनी चली जा, पार्क में हांड आइए। इतना भी शौक कोनी जितना ताम बोलण लाग रहे हो। शौक क्यां तै कोनी? शौक पाल ले, फिर के दिक्कत सै? मन्ने किते ना शौक पालने, ठीक है नी? मेरा काम है, वो मन्ने बेरा है, घर का करना। घर का करना, घर का भी किते नी काम करदी तू। और कौन करके जा? किसका बहकावा में बोल रहा तू इतना? क्यों उछलण लाग रहा है तू इतना? मैं सही कहूँ, वो प्रेस कर दिया उनके लत्यां के। वो काम मेरा है। मन्ने करेगी। मन्ने करणी दिखै है। ठीक है नी, धोए कोनी अब लग। मैं धोएड़ी बुशर्ट पड़ी, उसका कोनी करी? कर दूंगी तो, या बात आराम तै भी कह सकै, प्यार तै भी कह सकै। ना तन्ने इस बात का बेरा, बारिश आवेगी तो बारिश में लाइट कोनी कटेगी? फिर तू कित जावे पैर के ना? जे प्रेस नहीं करूंगी तो कौन सी बड़ी बात हो जाएगी? इन कुर्ते ले रहे हो ना, के तेरे ले गए। क्यों? तू कित जा है? मैं तो किते कोनी जाऊं। फिर? फिर इनका प्रेस करी थी जो तू तेरा कपड़ा में भी करी थी, ई बाला में रह रही है। फिर तेरे ले टाल के देना भी लाओगा। कोनी कर दी मैं तो, ठीक है। और बता। और बता, जबान लड़ानी और मैं काम करना आंदा है कोई। ठीक है, मन्ने कोई काम कोनी करना आवे। चाय तू बनावे के नहीं है? देख, फिर भी आकड़ में बोले, न्यू कह दे चाय बना ले, आपां पी लेंगे। तेरा के होया रे है? कौन बहकावा तन्ने साबत दिन? किसका धोरै बैठण लग गया तू? घणी जबान ना लड़ावे, चाय बना ले। बना लूंगी, बेरा मन्ने, सारां खातर बनानी है, तेरे कल्ला खातर नहीं। फिर मेरे खातर तो बना दे, मेरे क्या होने बना दे खातर? सारां इकट्ठी बनाऊंगी, आण दे, सारां इकट्ठे होण दे। चाय बनावे। बनाऊंगी तो। गरीब बना। ठीक है, बनाऊं। फिर खड़ी ना हो, बना ले चा। मैंने कहूं थी, थोड़े रुपये चाहिए थे मन्ने। की स्मगलिंग करेगी तू ही भाई? बस, यही काम रह गया मन्ने। और काम रहा भी की है? उस मनियारी के देने हैं मन्ने, थोड़ा सामान लिया था उससे। मनियारी के देने हैं? कै रुपये देने तेरे ते? 800। इसी के जहाज खरीद ली तामी ने। के बात? उरे न्यू थोड़ी कुआरी है, जो लिपा पोती ना करा, इन खातर भी चीज खातर रुपये चाहिए, न्यू कोनी आंदी है। फिर 800 रुपये होया करें। 800 में बहुत कुछ सामान ले लिया मैंने। 800 में मैं पूरा तैयार हो जाऊं, बूट तैयार है मेरे। वो एक दिन का काम कोनी, कई महीना के सामान ले लिया। मेरी पैंट शर्ट का तो साल भर चल रहा है, एक बार ले उड़ी। तन्ने देने या कि ना देने, निमाक मात हो। हाँ, माँ। मेरी माँ को लेने पड़ेंगे। हाँ, ले ली, यो काम क्यों पत छोड़ा है? फिर तेरी बेइज्जती होगी उसमें। शर्म कर ले। क्यों भी हो रही है? ठीक है, कोनी तेरा समझ में आवे। ना, मेरे को समझ में आवे। पड़्या रे, चाय बनाऊं? बना ले। तेज मीठा करिए माड़ा, हाँ। कोई ना पीवे तेज मीठा। मैं तो पीऊंगा। चाले हो गए तेरा तो, तू अलग चाल लगा करता है। तो चाल लेने दे लगे, के बात है? ठीक से बना ले चा। खा लियो इसमें घी की दिक्कत है। के बात, मुंडा मुंह क्यों कर रहा है? देख ले माँ, मैं सवेरे मखा ले नू सोच के गया था, अक ले धर दी उसने, अर आके खा लूंगा दिन में। ए बेटा, मेरा जी कर गया, मैं दो बार करके खाएगी इसने। बस तो, अर मैं के खाऊंगा, नू बताइए बे। तने हलवा ही खाना से ना, और बना दूंगी। हाँ, वो भी मैं थोड़ा खाऊंगा, गरम गरम अच्छा ना लागे, ठंडा बढ़िया लाग्या करे हो। तो के जुल्म हो गया? परांठे तार दूंगी तो तेरी खातर के देसी घी के फिर चूर की ना। हाँ, चूरमा को बना ना, यो नू सोचा कि मेरे तो चबे कोनी, हलवा लपड़ लपड़ खा जाऊंगी। बेटा, बढ़िया बढ़िया ना खुआऊं और ना, तो इसा शेर वर्गा बेटा ना हो और। तो मैं तो चूरमा पसंद से, चूरमा बनाओ तो कोनी। तो तू धर दे इस। फिर ये क्या तो छोड़ आयो, इन्हें तो होगा धर दे कम से कम, नो, मेरा जी तो ना फुकर है। ये दो डली तू खा ले। हाँ, इब के खा ले, मैं तो को खांदा नहीं है। ये दाने हैं, देखिए। ले, खा ले। देखिए, स्वाद बढ़िया था बेटा, मेरे पर डटिया ना खाया जात, खाएगी मैं। हाँ। एक बात बता। बता, पूछ। वो मनफूल हर का है। हाँ। गया था कितना? ना, मैं तो कोनी गया। वो मनफूल का भाई बूढ़ा मर लिया, फुल्लू, और वो गोसे गेर के आने थे। कद, आज? और तड़के कह के गए थे, तू बेरा न कड़ै चाल की जा रहा था। खेत में भेजा था तन्ने मैं। तो खेत में तो बेरा पाड़्या होगा, तेरे ते किसे ने कोनी बताई? मेरा का तो जिक्रा कोनी आया माँ, अगले जा आऊंगा। तू नू बता, काल शाम तो मैं उससे मिल के आया था। ये बेटा, हार्ट अटैक हो गया उसका, पर एक काम तो करना पड़ेगा, काज करेंगे इसका। तो माँ फिर काज करेंगे तो अच्छी बात से। छोरे लाग रे, पोते लाग रे। अरे बेटा, इसा के लागना होया, तू नू देख, उसकी जीवन जी तो सेवा को करी ना बेचारी, कुकर पड़्या रहा करता वो बेचारा, वा बूढ़ड़ी थी, वा बखत गुजर गई थी, अर इस बूढ़े की किसी करामाटी कर राखी थी उनने। तो माँ, वाहे बात सै, इब लुगाइयां के आगे किसे की ना चलती। अरे बेटा, पढ़ाए लिखाए सारे, नौकरी लगा दिए, कोड मकान बना दिया, जमीन किल्ले उसके, तो उनका फर्ज कोन था? वो के 650, 700 गज में तो घर बना राखे उनने। अर देख ले, सेवा इसी, एक पौड़ी में घेर राख्या था भीतरली में, कदे कोई जान मिलण भी के चल्या जा। वो कई दिन होए जिब सै नै गए, खूब सुथरा भजन भाजन गावै था अर बैठा था, ऐसा सुथरा बतलावै था, अर बेरा ए कोन पट्या उसको तो चाणचक देसी हुआ। अरे मार तो ना दिया सै। के बेरा माँ, तू या बात औरां के आगे ना कह दिए तो ठीक सै, मेरे तै कहण लाग रही सै। भाई देख, मरण आला माणस तो को लागै था ना वो, हैं? इब तू नू कह सै, मन्नै भी काल राम राम करी थी सांझ नै, तो तू नू बता। और दो चार जने बैठे थे। और वो नंबरदार कोनी के, तो खेत के रपिये कोन दिया करें नंबरदारी आले वे, तो वे देने गया था मैं। अच्छा। तो जब बैठे थे सारे जने, और बैठक में आया करें सारे। हरदम बतलावै था। सही बतलावै था कहते। फिर उन्नड़ तुन्नड़ तले उनका घर ना रहा करते। टेंशन में आदमी मरया करे माँ। सही कह सै या बात तो। पर ये देख, उसका तो घर में टेंशन का कोई काम भी कोन था। बाकी वाहे बात सै बेटा, दूसरे के घरां का बेरा ना पाटता, भीतर के चाल सै। या तो सही ले, ये के पता है चाहे। अच्छा, ये एक काम तो तन्नै और करना पड़ेगा भाई, ये भैंस नै दे बेच, मेरे पे काम बनता कोई ना। तो माँ, तू नू बता, तेरे तै कोई कहवै है अक तू काम कर? बेटा, मैं सूं ना करणिया। ये तू भी इसमें काम में लाग्या रह सै, वा तेरी नौकरी की बात कर राखी सै, भगवान सुन लेगा, तू नौकरी लाग जाएगा। तो एक बार नौकरी तो लागण दे, पाछे बेच दे भैंस नै। तेरे कान बींध दूंगी फेर। तेरे तो आगे पीछे बस यही बात सै माँ। अच्छा रे, यो चूल्हा मेरी छाती के ऊपर धर दे, मैं तन्नै पो पो के खुआई जांगी, कदे हलवे, चूरमे, रोटी, सबकी मैं करी जांगी के सारी उम्र? नौकरी कोन लाग्या सूं, उस तै पहले तो लाल ताले की बाट देख ले ना। दोनों काम कट्ठे करूंगी, बड़ मैं तू जिब आवैगा, तो तू जिब्बे उडारी ले जा सै। कड़ै जाऊं माँ, अरे किते जाऊं हूँ, तेरे तै कह के जाऊं सूं मैं। देख बेटा, मन्नै भी सुख सा हो जाएगा। हर एक जणा जणा कहण लाग गया, छोरे नै ब्याह ले, छोरे नै ब्याह ले, मेरे रिश्ते बतावैं सैं लोग। अर जड़ा तेरी वो बात कर राखी तेरे मामा नै, तेरे मामा नै मेरे धोरै बेरा भेज दिया सै, न्यू कह था, 13 तारीख नै गोद भरण जाणा सै, वा तैयारी और कर ले, एक आधा जोड़ी लतड़े ल्यावै तो लिया, अर दो सूट मेरे भी सुथरे तो दिवा। मेरा क्या काम सै उसमें? गुट्ठी पहराण नै गेली लेके चालूं मेरे बेटे नै। माँ, सही बताऊं हूँ, देख, ये बिना करे यो रिश्ता, पाछा कर लिए। बेटा, आजकल के रीति रिवाज जिंदा जी मैं भी देख ली। इब ये जो रपिये भरे हैं अपन, ये तारने भी सैं ना। अरे, इसे के मरे पड़े सां, एक किल्टा डिगा देंगे, तेरा ब्याह तो धूमधाम से करूंगी। वो क्या है रे, अब धरती माँ तो कद नहीं बेचनी चाहिए। तन्ने बेरा कोनी माँ, रोड पा जावांगे, जब धरती बेच दी तो। अरे बेटा, आठ हो ना, तो देख, एक किल्टा में तेरा। तो फिर नू बता, आठ में माँ ने बेचा करे के? माँ तो भाई देख नु तन्ने बेच दूं मैं? मन्नै तो तू कोनी बेचे, बेरा सै ना। उसने कुकर बेच देंगे, खाण ना दे हमारा। अच्छा चल, ना बेचे, तेरे मामा पर ले लेंगे उधारी। तेरे तो भरण की तेरे मामा ने ओटे राखी सै, ब्याह ब्याह के बचेंगे। ठीक सै माँ ले, देखांगे कि मेरे तो करना ही पड़ेगा, एक बार नौकरी लाग जा। मैं तो नु कहूँ था, ये ऊपर तले के दो तीन काम हो जाएंगे। तो तू नु काम कर ले फिर, तेरे मामा ने तू नाट दिए, न्यू कह मैं कोनी करवांदा इब रिश्ता, मैं तो फजीती हूँ कोन्या। मैं कह दूंगा, मामा इतनी तो मानना ही सै। हाँ, मानना तो सै। रुपये देण नै नाट जा बात सै। फिर वाह तो बात सै, वो रिश्ता खातर ही तो उन्हें रुपये दिए सै, कोई उनकी जानकारी में थोड़ी सै। ये मैं नु कहूँ कि मैं मिला, मैं एक इस पेट में गिर लूँ। रोट धरे सै। अरे सुणै है के? के करण लाग रही है? सुणे सै, सारी बार थारी ए सुणू सूं, और कोई कोनी सुणनिया। यो तो मैं सुणूंगी। यो तो मन्ने बेरा है कि तू मेरी ए सुणै है। मन्ने को था, देख कितना बढ़िया मौसम हो रहा है, आज के मैं पकौड़े पकौड़े बना रहे, मैं चरचरा खा लेंगे। थारा पकौड़े की लाग रही। एक बारी घर कानी भी ध्यान दे ल्यो, के घर में चाल के रहा है। घरां ठीक ठाक सै, घरां के हो रहा है? किम्मे ठीक ना सै, थोड़ा ध्यान दोगे ना तो सारी बातां का बेरा पट जाएगा। देख जलेबी ढाल बात नै घुमावै ना, जै किमे बात सै तो मन्ने सीधी सीधी बता दे, और नहीं बात सै तो दिमाग खराब ना करे, जो कही है वो काम कर ले। इस थारे भाई ने नहीं समझा सकते थम? मानसू ने? हाँ, और के लाख दो लाख सै। अरे वाह, बात तो ठीक है भाई, इसा के कर दिया? बालक सै, किमे छोटी मोटी कह सुनी दो भाभी के हो जाया करे। मेरे ती कहवै ना, हाँ। तो किम्मे बात कोनी। अच्छा। देवर भाभियां की तो आपसरी में हो ही जावे। अच्छा। उस चंपा ने किसे घड़ी भी ना टिकण देंदा वो। चंपा ने? एक बात और स्याणी, किसी बावली बात है। धणी बीर के बीच में बोलांगे आपां, बेहूदे कुहावांगे। ओहो, या बात थारी सही है। हाँ। लेकिन घणा आवारा हो जा ना, तो बालक समझाणा पड़या करै है। अर आप हो बड्डे, अर ये टाबर सैं, थोड़ी बहुत बात समझ में ना आवे ना, तो सुथरी ढाल बैठ के समझा दे। भाई, लोग तमाशा देखेंगे, तम इतने इतने बोलण लाग रहे घर में। अच्छा, कहने का मतलब कि बात इसी हो रही है कि जो समझाणे पड़ै आपां नै, धणी बीर आली बात कोनी ना भाई किमे आपस में हो जाया करै, वा कोनी। मैं तो न्यू सोचा था माँ छोटी मोटी बात होगी, मन्ने के बेरा बात घणी आगे ती पहुंच रही है। आगे ती किम्मे कोनी पहुंच रही ना। अच्छा। एक ये छोटी मोटी लड़ाई हो है ना, ये दुखी करया करै है। सारी बर की चा, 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 आच्छी कोनी। उसको जीना रासे करी राखै है। सारा दिन तो वा काम करै अर आए ना बोलै तो वो सींग पनाई पावै सै। एक बात बताऊं, मैं भी न्यू सोचूं के अपणे घर में खाण की, पीण की क्यां की कमी कोनी, अर फिर भी तू कमजोर होंदी आवै, तू टेंशन इन बालकां की ठा रही है, हैं? एक बात बताऊं, टेंशन नहीं ठाया करदे कोई, यो मैं जीऊं हूँ, मैं आप समझा दूंगा इननै, ठीक सै। अर रही मानसू की बात, मानसू छोटा है, बालकां बरगा, थप्पड़ मार के समझा दूंगा, ये ले बात खत्म। थप्पड़ मारण की जरूरत ना सै, बालक सै वो, सुथरी ढाल बैठ के समझाओगे ना, तो उसे में समझ जावैगा। देख, बोलां हां अपणे घर नै, किसे के बाहर नै जाके कोनी बोलदे नै, फिर दूसरा माणस कोई देखै ना, तो न्यू सोचेंगे, अक इस बहू में किमे कमी होगी, जिदे सारी बार कास करै सै यो। बात तेरी सोलह आने सही है, अर मैं समझा दूंगा, अर कमी तो तेरे में भी है, तू अपणे आली कोनी देखदी। मेरे में तो लाख कमी है, अर मेरी तो पूरी ए ना होवै। अरे न्यू बूझ कमी के है, फिर तन्नै कमी बताऊं। तो बता ना, के कमी है? कमी या है, अक तेरा धणी घरां आया, अर आंदे मन्नै तेरी पकौड़ियां की कही, तो गई नाट और आफत लेके बैठगी। पहले तो न्यू कर देख स्याणा, न्यू कर, तू तो आलू काट ले अर मैं बेसन घोल दूंगी। अच्छा। अर पकौड़े भी बन जाए अर या बात भी बता दे मन्नै, दोनों काम ठाली खड़े हैं खामखां। न्यू ज्ञान करो। हाँ। थामी तो काटो आलू। हाँ। और थारा भाई छोटला सै नै, वो बेसन घोलेगा। हाँ। हैं? हाँ। और फिर थामी बैठ के थामी बनाइयो, और उसकै म्ह तै काढ़ी जागा झर कै गेली थारा भाई। हाँ। और बैठ के हम दोनों भाण खावांगे थारा सारा। किसी सुथरी बात लगी। थारे गेल वा बनेगी, अक मुंह तो खावै और आंख शर्मावै। हैं? अरे कम तै कम वो तो ले बालक सै, किमे भी करवा ले, उस पर काम नाटदा कोनी मैं, कम तै कम मूंछां की शर्म राख ले, चूल्हा धोरै बैठा आच्छा लागूंगा मैं? किमे आंट ना होंदी, आपके घर में तो के बेरा के काम करणा पड़ जा। अच्छा, मेरे किमे हरी बीमारी हो जा, तो घर का काम ना करो थमी? देख स्याणे, मेरी बात सुन, काम तो करणे पड़ जा। फिर राजा उत्तानपाद नै एक बात कह राखी है, अक घर में जूत मार ले, बाहर माणस पंचायती, बाहर लोगां के फैसले करूं हूँ, चूल्हा धोरै कदे भी ना बैठाइए। हाँ, भीतर रो के पीट लिए, कोई आंट कोनी। अच्छा, सुन लिए, थारले भाषण तो पूरे कोनी होवै। अरे, ये भाषण लागण लागे मेरे, हैं? कितना मीठा मीठा बोलण है, इतना मीठा तो कोई भी ना बोलै जितना मैं बोलूं हूँ। ना बोलै इतना मीठा, कीड़ी लाग जाएंगी मेरे। जै कोई सुनेगा ना तो न्यू कह देंगे, पवन बाहर तो पंचायतां के फैसले करदा अर आड़ै बीरबानी तै डरै। ना, ना। हाँ, तो मैं तो जमा ए ना बोलदी। हाँ। बाहर ना बोलदी, सुणदी ए कोनी मैं तो। अच्छा। अर मैं न्यू कहूं सूं, इतने मीठे भी ना बोल्या करो, नजर लाग जाएगी अपणे। अपणे नजर किसे की ना लागे, अर नजर लागेगी तो नजर तै पहले आग लगा पे लाग जावांगे। हाँ, न्यू है, बालकां का थोड़ा ध्यान रखणा पड़ै, क्यों बालक सैं, किसे की सका बका मना है। बस याए बात मैं कहूँ सूं। और तू बड्डी स्याणी है, तन्नै समझ तै काम लेणा पड़ेगा, क्यों अपणा है बालकां साथ। देख, इस बात की चिंता ना करो, मन्नै बेरा सै अक यो घर किस ढाल संभालणा है। ठीक है, आप ही बड्डे हां, आप ही नै चलाणा है यो घर। इननै तो जिस तरह चलावांगे ना, उसे हिसाब तै चालेंगे। सही बात है। वो कहा करै बालक तो ले वो पाणी बरगा हो है, किसा रंग में डाल दे, उसा डाल। सही बात सै। है ना? और इसी कोई भी कमी कोनी आवै ना, जो कि थमनै न्यू कहणी पड़ै, अक स्याणी यो आज के कर दिया तन्नै। चलो ठीक है, ये पकौड़े की तैयारी कर ले, बात बतेरी हो ली, देख मौसम भी और डाल दे। अच्छा, बनाऊं सूं पकौड़े। बना ले। ठीक सै, आजा। चल, मैं तो मांग दे नाटक ही। जाम तो आई। राम बरसे पाछे सारी लकड़ी सिल्ली होगी। देखा, एक दिन में इतनी इतनी दिखण लगी। चलो, सुथरी ए जामेगी। अरे फिर यो राम लाग रहा भाई करण नाप आले काम। ओहो, या बहू भी। हाय चंपा, ए चंपा। हाँ ताई। ए सुणै ए कोनी तू तो। राम राम, ठीक हो गए? हाँ, राम राम तो चोखी, क्यां में खूरी सै? ना, लकड़ी तोड़ूं थी, वहां बरसात आण नै हो रही है दोबारा, पहले पहले लेके लिकड़ ल्यूं। सारे घर की चिंता तन्नै क्यों सै? के बात ताई, मेरा के घर कोनी हो? ए बेटी, घर तो सै, अर तू तो संभाल भी सुथरे ढाल रही सै। फिर मैं तो न्यू सोचूं सूं, अक क्यों है देख लूं, काम धंधा तू ही लागी पावै सै। फिर वा घर का कर ले, मैं घर का कर ल्यूं। अब दोनों जणी खेत में भी आ ज्या, अर घर का भी कर ल्यां। हाँ, या बात भी ठीक सै। थम दोनों बालक बालक होगे, क्यों? इसा ए तो वो छोरा सै बालक सा, इसी ए तू बालक सी सै, बालक बुद्धि सै। थारा फायदा कितना ठा रख्या है, तमने नू भी बेरा सै। फायदा ठा रख्या? किसने ठा लिया म्हारा फायदा ताई? तेरी जिठानी ने। वो किस तरियां? तने बेरा सै, फूले फूले तो काम करे सै, हैं? अरे घी बेच्या सै उसने, तने बेरा सै? घी? हाँ, 6000 रुपया का घी बेच्या सै फूलपति ताई, तेरे ती बताई सै ना? या बात तो कोन बताई ताई। अर दूध जा सै, उसका कदे हिसाब किताब बता सै तने? घर में तो सै, थने तो एक नौकर समझ रही है, अर काम करी जागी आगे आगे, अर जिब तने बाहर काढ़ी रख सै ज्यादा। ताई, इसी कोई बात कोनी, वा बड्डी है नी, घर ने वाए संभाल रही है, जद करके वाए लेण देण करे, मन्ने कदे पूछ्या ही कोनी, ना उसने कदे जिक्र करया मेरे आगे। देख बेटी, बराबर नी सै, देवर जेठानियां का बड्डा छोटा कुछ ना होंदा। अक इतना ही तेरा सै अर इतना ही उसका सै। अर मन्ने तो तू भोली बावली लागी ना, ज्यां तो तेरे ते या बात कही सै। ताई, मैं भोली बावली क्यों हूँ? सारी बातां का ज्ञान है मन्ने। जे इसी बिसी बात लागदी तो मैं गौर करूँ यार, पर मन्ने इसा लाग्या ही कोनी भी मेरी जिठानी मेरे गेल गलत कर सके। अच्छा, तो तू न्यू बता, तेरी सासू की 5 किलो पक्की चांदी थी, और उसके कड़ी, छलकड़ी, सोने की और सारी तो हार और गंठी और गलसरी, सारी टूम थी। इतनी टूम? घर में तेरे की आती दिखाई सै इसने? इतनी टूम कद में करोगी म्हारे घर में? ये तो तेरी दादी ने, तेरी दादस ने तो तेरी सासू का चढ़ाई, हैं? तेरी सासू वाला सारा सौदा उस पर था, दादस मरगी और वा सासू मरगी, फिर या आगी थी पटरानी, इसने सारा बेरा? सारा काबू कर लिया, जिब तो जीवत ही आई जिब है। ताई, इस बात का भी मन्ने कोनी बेरा। अर जे जीजी कने है नी ये, तो गलत बात है ये, उसने बताना चाहिए था। आधी टूम तो मेरी भी है उनमें। बात ना नुए तो कोनी बतांदी, अक मीठी बना के अर प्यार तो बोल बोल के सारा घर का काम करी जाऊं, और भीतर मैं घर का कर लूंगी, तराड़ा का मैं कर लूंगी, पीसा धेली का मैं कर लूंगी, घी दूध का मैं कर लूंगी, और बाहर बाहर के काम तू सोच के देख, ज्यादा काम तेरे ही पे बाहर के ले सैं ना। के हो तो ठीक है ताई, तू बाहर आले काम तो सारे मैं ही करूँ, घेर में जाना हो, खेत में आना हो, दे इब रोटी लेण भी मैं आई हूँ, वा घर ना रहेगी, बोली मैं सब्जी सब्जी बना दूंगी, वो काम तो मैं भी कर सकूं थी। वा तो मंडली मारी उस पर बैठी रह सै न, वा तो उनका ध्यान रखे सै न। तेरी सासू की संदूक तने देखी सै? भीतर वा एक बड्डी संदूक सै थारे सोफा में। संदूक तो देखेड़ी है ताई, पर न्यू ताले दो लाग रहे सै। हाँ, ताले तो लाग रहे हैं। लाग रहे सै न? हाँ। तो फिर तने कदे ताले खोल के दिखाए उसने? ना ताई, जे ये बात है नी, तो मैं जरूर ताला खोल के देखूंगी। और रही बात घी की, उसकी के हिम्मत जो कल्ली कल्ली बेच देवागी, मन्ने कदे जिक्र भी कोन करा मेरे आगे। क्यों रुपये देने पड़ जे? तू कहवे तो ठीक है ताई बात। ताले तने वा खोलण कोन देवे। क्यों कोन खोलण देवे? हाँ, तू देख, तू कह के देख लिए, तू एक दिन न्यू कह दिए, न्यू कह, "बेबे, आज ये ताले खोल ले, और माँ की सै ना, या सासू वाली संदूक खोल के देखांगे, इसमें के के सै," तो तने दिखा भी दे तो वा। ताई दिखावे क्यों कोनी? नहीं दिखाओगी, मैं लड़ पड़ूंगी। के बात, मेरा भी हक बने देखण का। थोड़ी सी करड़ी हो जा, तड़कन तन्ने तो न्यारी काढ देगी, और आप अपना किते न किते लेगी जमीन किल्ला और किते बना के कोठी बैठ जाएगी, और फिर तन्ने सै ना कति नंग छोड़ देगी। सही कह ताई, मन्ने यो दिमाग तो कदे लाया ही कोनी। बेबे बेबे करके उसके मैं बड़ी रहूं सब दिन। वा, मेरा इतना फायदा ठावे, या बात मन्ने कदे सोची ही कोनी। तेरे दिमाग में कोनी आंदी, वो आपके लत्ते ताई मीठी बोल के तेरे पे दुआ ले सै। हाँ, कपड़े तो मैं ही धोऊं। देख ले तो, और तो और, तेरा सुसरा था, अच्छा मान्योड़ा माणस था, छुट्टी की रकम छोड़ के मरया था, उसकी कापी थी बैंक में, वा बताई तेरे ताई? ना ताई, कुछ कोन बता रख्या, मैं तो काम करूँ, रोट खाऊं बस, इसते फालतू मन्ने ना बेरा। इसा है तो यो छोरा सै। अब वो भी के है, वो मेरे सिर ना आया रे सब दिन। उसने सिखावे सै वा। अच्छा? हाँ, उसने तो मार सिखावे सै के मार मुर की डंडे से ना तो दे काट। और फिर तने बेरा सै, सबकी मुस्से का रमला फमला। या बात तो मैं कोनी होण दूं ताई जी, या बात है तो जदे तो तेरा बेटा मेरे ऊपर छो में आया रहे, कदे सीधा माथा कोनी बोले वो। देख बेटी, मन्ने तो सै ना तू भोली ढोली लागी ना, ज्यां तो तेरे ते या सलाह दी सै, और तू न्यू काम करिए, दे मेरा तो जिक्र करिए मत ना, हैं? ताई तेरा जिक्र क्यों करूंगी मैं? हाँ। मेरा हक बने है, मैं पूछूं भी टूम किन्ना है, घी क्यों बेचा तने, इतना तो आप भी खा सका थे। तू उस तरह ने पूछ लिए, फूलपति का तो घी के पीसे आए थे, वो कड़े से लिया, मैं एक सूट मंगा लियूं, दे दे तो तने आड़े बेरा पट जाएगा। ठीक है ताई, या बात जरूर करके देखूंगी मैं, नहीं तो लिकड़े ना फूक दे, ताकि क्यों लेके जा, उससे ना कह दिए, उनका तू लेके आ। ठीक है, आज के बाद मैं भी कोई काम कोन करूँ बाहर का, भीतर भीतर का करया करूंगी। और जिनका दूध घाले सै ना, उसका पीना चेक करया कर, अब कितना का दूध गया, कितने रुपया लिए, हैं? सही बात कह ताई, आज लग मन्ने न्यू कोन बेरा, कै किलो दूध बेचा, कितने रुपया, इस बात का इब ध्यान करूंगी अर सारा एक एक रुपया का हिसाब लेऊंगी, फिर पूछूंगी उसका खाता में घणे रुपये पाओगे। गेल सी झोटी बेची थी, वो मान सिंह ले गया था, हैं? पूरी 1 लाख की दी थी, कै रुपये दिए तेरे तै उसमें तै? 80,000 की बतावै थी वा तो, अब वो फिर आगे और भैंस लिए। 1 लाख की बेची थी। भाभी। हाँ। कड़ै गई वा? वो तो लाकड़ी लेण जा रही है। मन्ने तो भूख सी लाग रही थी भाभी। फिर के बात होगी, रोटी बना राखी सै, घाल दूंगी। टेम सिर खा लिया करो। टेम सिर घाल के भी दे। ले भाई, इस घर में के माणस कोनी घालण आळे, आके कहोगे जिदे घाली जांदी होंगी। भाभी, बेरा कोनी पड़ता के माणस ने भूख भी लाग रही हो है, के टेम हो रहा है? टेम हो रहा ना, जिदे तो कहूँ हूँ, टेम सिर घर में आके रोटी खा लिया करो, थारा ठिकाणा ही नहीं रहंदा। न्यू बताओ, थमने उड़े जाके खुआ के आवां के? फिर के जी कर, खुआया कर। हाँ। तू तो मेरी माँ बरगी है। माँ बरगी सै। तो माँ ने भी रोटी बालक करना। तू तो मेरी माँ है। हाँ, मैं तो तेरी माँ ही सूं। हाँ। फिर माँ की एक बात भी मान ले। बता। थोड़ा घर में सीळा करके भी खा ले। सीळा करके मैं ताती रोटी खांदा ही कोनी भाभी, बेरा मन्ने मेरे पास। न्यू ना कहूँ, मोटा दिमाग का। तो? ढंग तै देख, सुथरी ढाला सुसर होगे ना, तो औरां ने भी अच्छे लागेंगे। न्यू कहेंगे, भाई इनका तो घर में जमा आंसू खुश रहे जमा। एक बात बताऊं भाभी, मैं तो राजी तो कोई रहंदा भी कोनी दुनिया में। हाँ। मैं जितना खुश रहूं, इतना तो भाई भी को रहंदा। जिदे तो जगह जगह थारे चर्चे चाली जा। और फिर मेरे चालेंगे चर्चे तो। हाँ, चालेंगे चर्चे। देख, थाम ही हो बालक, और जिस हिसाब तै बतावां ने, तो वो बात मान लिया करो। हम ही थारे खातर गलत ना कर दे। पर मैं कद कहूँ भाभी, ताम मेरे खातर गलत करो हो? सारी बार की लड़ाई अच्छी कोनी होंदी। किस गैल करया लड़ाई मैं? चंपा के गेली राखण लाग रे, औरां के गेली तो कोन करके आंदे। न्यू तो मन्ने मेरे देवर पर पूरा भरोसा सै कि औरां ने तो अड़की ए कोन चाले। भाभी, किमे काम कोनी करै वा। वा सारा काम करे बेवकूफ। थाम ही घर में तो रहंदे कोनी, न्यू क्यूकर बेरा पटेगा? भाभी, एक बात बताऊं, जो लगाम ढीली छोड़ दी ना, तेरे सिर पे बैठेगी, देख लीजे। कोई ना, मेरा घणा ए बड़ा सिर सै, और बडली चादर का मार के मंडासा सिर के ऊपर धर लूंगी और उसको ऊपर बिठा लूंगी इसने। फिर एक काम कर ले, गाम की परस बनवा ले सिर के ऊपर। अच्छा। और थोड़ा बरात बरूत थोड़े डट जाएंगे सिर में। हाँ, हाँ। कसूती मजाक आण लगी है। मजाक कोनी कहंदा मैं। तो? मजाक तो तू करै भाभी। मजाक ना करदी मैं, बेरा है। वो चाची न्यू कह रही थी, अक इसने समझा किमे, सारी बार बोली जा है। कौन सी चाची कहती? अपने के चाची कही सै, अपने पड़ोस वाली। ताई बाला, ना चाची बाला? चाची बाला क्यों? तो? संतोष की बात करने लाग रही सूं मैं। अच्छा, संतोष की। हाँ। उनका रोज लड़ाई माचण लाग री, वा कोन देखदी बाप? कोनी माचा उनका लड़ाई, वा बालकां ने दबड़कांदी होगी, वा सुन ली बेवकूफ तने। तू ही चल, तने भांडे बाजते दिखाऊं उनके तो मैं। अच्छा, फिर औरां का तो कुआं में पड़ेंगे, अपने ही पड़ोगे के? फिर अपने कद कुआं में पड़ गया? फिर आप ही ने कदी सा उल्टा काम करा भाभी? अपने बरगा घर तो पूरे देश में कोनी पावे। देख, टेम सर तो खेत में जाया कर, टेम सर आया कर घर ने, और टेम सर खाया कर रोटी, और उसका गेली जमा भी नहीं लड़ा। देख, इनके संडला का लवर का माटी, खेत की लाग रही है, खेत में जाया सूं भाभी मैं। अच्छा। खेत में कोई चले गए? कोई गए, मैं उसमें ले सुत्ता उठ के गया था खेत में। अच्छा, फिर अपनी बाड़ी कोड होगी? बाड़ी ओड ओड होगी। ओड ओड होगी। मजाक ना करे, दाऊ बता दे। दाऊ के भाभी, 5-4 दिन पहले तो बोई सै वा, इतनी पहले वा कड़िया कड़ेगी। 5-4 दिन पहले। ये बड़ा तो प्यार तै बात करण आ रहा है। के बात है? देख ले भाभी, न्यू गरम हो इस समय। तो करेगी, सारी बार लड़ी जा तो और के कहो तने? ना बोलदा ही कोन, ले बोल ले। देख, मेरा आंदे हो गया नी चुप। अरे या तो, इसने तो मैं जानू ही अच्छी तरियां। क्यों बगाना तो या पीछे रहवे कोनी। तेरा ताली जो है। एक के बात से? बस रहने दे। चंपा ऐसा क्या और कोई आगी? और कोई आगी? मैं तो बोलूं कोनी, देख ले, तू खुद देख ले। इस बात ना पहले समझ जीवा नहीं, चल, तो भीतर ना मैं रोटी लाऊं, मैं इससे बात करूं एक बार, के बात से। जा। ठीक से। के बात से? ना, तो इसे मौका का तलाश करे के रह गए। यो कच्ची कल्ला मिले, और कच्ची की सने सिखा पढ़ाऊं मैं। चंपा, के बोलण लाग रही से तू? ठीक बोलूं मैं, मैं बेवकूफ थी जो तेरे पे विश्वास कर रही थी। अरे एक बात बता, घी के रुपये ले आई तू उससे? किस पे? जिसती दे राख्या। अच्छा, उस पे के? फिर तन्ने के करना से? ले आवांगे, ना ले ऐसा तो तेरे जेठ ने कह दूंगी, आप पे ले आओगा। सही बात है, रपिये तो ले आई थी तू, मैं न्यू देखणा चाहूँ थी, तू झूठ बोलेगी कि साची बोलेगी। न्यू बता, उन रपियां का के करे करे तू? मेरे आगे तो कदे जिक्र कोनी करया तने। चंपा। अर घी एक बार कोनी, 50 बार बेच दिया मेरे आंख्यां के सामने। मन्ने कदे न्यू कोनी पूछ्या भी घी किस्ती देवे, कै रुपया किलो है, अर रुपये कित जावे, अर इसका मतलब मैं चुपचाप रहूं तो तू बतावे भी कोनी मन्ने। तू किसी बात करण लाग रही सै? आज न्यू बदली बदली क्यूकर लागे सै? म्हारली चंपा तो ना लागदी मन्ने। मैं थारली चंपा बन के बेवकूफ थी, लेकिन ये मन्ने सोधी आगी है। ये बेरा पट गया मन्ने भी तू किस हिसाब ते चाले, मैं किस हिसाब ते चालण लाग रही हूँ। तेरी बातां में धक्का ते फंस रही थी मैं। अर न्यू बता, महीना में दूध कितना बेच दे तू? ये तो उस तै के मतलब सै तने? तो वे रपिये जा रहे कड़े हैं? तो तने रुपया तै के करना सै, न्यू बता, तने आम खाणे के पेड़ गिणने? के बात? रुपया का कोई हिसाब कोनी, काम का हिसाब तो तू लगा ले। न्यू बताओगी, फलाना काम करना है, तने धिंगड़ा करना है, इस टाइम करना है, उस टाइम करना है, और रुपया की बात आवे, जो बोले तने के करना है? मेरी बात सुन बेबे, रुपया का हिसाब लेणे नै तू रहण दे, तू जमा माइंड फ्री रहेगी ना, तो घणी ठीक रहेगी। और हिसाब किताब तो घर का न्यू ना देंदे, बेरा दिमाग में कितनी भड़क फैल जा है। रहण दे, जाण होवे तने क्यों कोन दे हिसाब, तड़के नै न्यारे हो जाएंगे नी, जब मेरा किमे मानता कोनी आवे, सारा रुपया में कुंडली मार के तू बैठी है। चंपा, कितनी बड़ी बात कह दी तने। कितनी बड़ी कह दी? ए, मैं तो तेरे खातर कदे बुरी सोचूं ही कोनी। और न्यारी क्यों होवांगे आपां? आपां तो सीर में रहवांगे। जे सीर में रहना नी, तो चल, उस संदूक नै खोल, जो दादी का पड़्या भीतर। मैं भी देखूं, कितना सोना चांदी है उसमें, और के के तिल पड़ी है। संदूक नै खोले? हाँ। संदूक का के करेगी तू? उसमें के माथा मारेगी? तो पड़ा नहीं है। जे तू सच्ची है नी, तो संदूक नै खोलेगी। नी, नी, लोग कह वो बात सच्ची है। ए, कौन के कहवै सै तने? या बात बतानी जरूरी कोनी, बस मैं न्यू चाहूँ, उस संदूक नै खोल। तो करे के गी उस संदूक में? मन्ने के चाहिए, न्यू बता दे। मैं कुछ कोनी करदी, जी वो खाली डोबरा हो, मन्ने एक बार खोल के दिखा दे। ए, उसमें के है ऐसा, तो खोल के दिखा दे, उसके गेल क्यों पड़ रही है? देख, तने सूटां की जरूरत हो तो बता, किमे सामान लेना है तो मन्ने बता, मैं दूंगी तने पीसे। मन्ने बेरा है, तू कोनी खोले। मेरे तो कसूती टेंशन बन गई। के बात है, आज ठाली क्यूकर बैठी है? ठाली क्यूकर बैठी सूं, बस न्यू ही बैठी हूँ। न्यू ही बैठी हूँ। किमे काम ही कोनी सूझण लाग रहा मन्ने तो, करूँ के? घर में कामां की कमी है, कितने कर ले बावली, न्यू कह काम कोनी सूझदा नै। दिमाग में भड़क हो रही हो ना, हाँ। जिद किमे ना दिखा पड़्या। भड़क क्या गई होगी, किमे बतावै भी गी? कोडे पर फेट ले, उसे टाइम दिमाग खराब रखै। मन्ने को पाट जाए दिमाग कदे कदे। मैं दिमाग खराब ना राखदी। और? मेरे तो एक बात की टेंशन हो रही है, या चंपा आई, हाँ। लीगड़े लेण खातर, और लीगड़े भी ना लेके आई। हाँ। और तो भरी आई कसूती ढाल तै। भरी? हाँ, ताती होई आई गुस्सा में। कहने का मतलब तेरे गल में घलगी। हाँ, मेरे गल में घलगी। हार थोड़ी है वो, गल में घल जा की ने। ए भगवान, इस बीरबानी का समझ में नहीं आंदा। अरे किमे हाँ में हाँ मिलाऊं तो न्यू उल्टी बोल रहा है। समझ में तो मेरे नहीं आ रही। न्यू बता। मैं तो इसने क्या है, मैं गेल ने भी ना राखदी, सब क्या मैं आगे राखूं। और ना किमे इस तै लकोंदी ना। तो इसका दिमाग में यो फतूर बड़्या तो बड़्या क्यूकर? अक तने इतना किलो तो घी बेच दिया और उस संदूक का ताला लगा राख्या सै, के दाब राख्या उस संदूक में, वो संदूक खोल, यो के चक्कर सै? वो तो आज तै पहली न्यू बोली कोनी कदे भी। स्याणी, या बात तो सोचण की है। इस बहू तो दिमाग में कोनी आई कदे ये बात। अक भाई के खा गए, के पी गए, मैं तो न्यू कहा करदा, अक बहू कोनी, अक बेटियां बरगी सै। इन्हें को एक बात और है, गहराई तै सोचण की बात सै यार, आगे दिमाग में आई गलत है। या ही तो बात मैं सोचूं हूँ, तामी तो ये कहो हो, उसने तो कदे करड़ी वास्ते भी बात ना करी। तो न्यू तो देख, इसके धोरै बैठा उठी किसकी है, किसके धोरै जावै है, किसके धोरै आवै है, कदे बाहर की फूक लागगी हो, घर का नाश हो जाएगा। स्याणा, या किते जांदी तो कोनी, मैं क्यूकर कह दूं? अक फलाणी के धोरै बैठा, कदे उसने ना सिखा दी हो। मैं बताऊं, आ जाई तो जाया करे, ये चुगलखोर सै ना, ये किते न किते को राह टोह लिया। अरे तू न्यू देख, ये कीड़ नाल चालण लग रहा, यो कितना है? कितने का तो आया है साले? इनका एक और डिपार्टमेंट खोल रखा है, हैं? अक इनकी वैकेंसी निकल रही है। कहने का मतलब भुंडला की तरह भी आ जाया करे है। मेरी बात सुन। कहने का मतलब यो, किसी न किसी ने सिखाई है। हाँ, स्याणा माणस वो है, अक जो अपना काम ऐसे ही काट जा। न्यू देख, या कित जावे है, कित आवे है, किसके धोरै बैठे है, किसके गेल बतलावे सै। स्याणा, जांदी तो या कित्ते कोनी, लेकिन लीकड़े लेण खातर जरूर गई थी, अर फेर लीकड़े भी लेके ना आई या। इब किसकै गेली टकराई सै, कौण मिली सै उसनै, कौण ना, राम ए जाणै। ना, मैं बताऊंगा तन्नै, या लीकड़े लेण गई सै ना, लीकड़े लेण तो फेर भी जागी या। बात तो सही है। इसी बात तो सै कोनी है भाई, आज नहीं ल्याई तो आगे काम चल जाएगा। इब न्यू करिए, पाणी नै, पात नै, किसे भी काम जा, इसकै गैल गैल हो लिए। अर गैल गैल हो लिए, इस तै इतनी पाछै रहिए, अक तन्नै न्यू बेरा पड़ जाए इसकै धोरै सै कौण। बात तो थारी स्याणी है। हाँ, अर न्यू देखिए, फेर जो धोरै आवै है ना, धोरै जाइए ना उसे टाइम, तुरंत ना जाइए, देखिए के बात होण लाग रही है। जै किमे 19-21 बात लागे, तो उसकी उड़ै चोटली पकड़ लिए। के बात नहीं को तन्नै म्हारा ही घर पाया। बात तो सही कह स्याणा। न्यू तो घर का नाश हो जाएगा। मैं तो न्यू सोचूं थी, अक सदा नै एक सार की ढाळ रहवांगे, कदे भी तो न्यारी कोनी होवां, अर मिलजुल के रहवांगे, लोगां नै भी अच्छी लागांगे। अक देख इनकै सासू तो सै कोनी, अर फेर भी किस तरह बंधी बुहारी की ढाळ एकजुट रहवैं ये तो। एक बात बताऊं तन्नै, 1 मण दूध नै एक गिलास या छींटा पाड़ दे, पाड़ दे कि नहीं? सही बात है, स्याणा। हाँ, अर अपणा परिवार न्यू समझ ले कि हंसी खुशी तै रहां। किसे नै न्यू कोनी बेरा थारा दुराणी जिठाणी हो, लोग न्यू सोचैं हैं कि माँ बेटी सैं, सासू बहू सैं। यही तो। मानसो दलाल ले। आज का जमाना में मैं तो न्यू सोच सोच के राजी हो थी, मेरी दुराणी है ना, भगवान इसकी इसी तो सब का ही हो। अरे, मेरे तो समझ में ना आ रही कहानी। समझ में आ रही है, मैंने जो बात कही ना, इस पर ध्यान दिए। और दूसरी बात, आज तो लोग बेरा के कहैं, अक इसा परिवार गाम में नहीं अपणा बरगा। कोनी, पंचायती माणस कुहाण लाग रहा सै। हाँ। पंचायतां में हूँ बैठा, जै न्यू बेरा पट गया बाहर नै, अक इनके घर में तो न्यू आटम पाट होण लागी, तो के इज्जत रहेगी स्याणा? मैं तो कहूँ, बेइज्जती हो जाएगी। और दूसरी बात, जो ये बाहर फैसले करूँ हूँ, बाहर उठूँ हूँ, बैठूँ हूँ, बोलूँ चालूँ हूँ, सारा तेरे दम पे। स्याणे माणस कह्या करै, बीर मर्द दुख सुख के साथी, धक्या डोल रह जा सै, सुरग बराबर घर लागे सै, बोल में बोल रह जा। सारा घर, सारा परिवार का बोल में बोल रह जा ना, जब सुरग हो जाए ना घर। सही बात है स्याणा। Our new कह्या करै, घर चलाणा तो लुगाई के हाथ में हो है। लुगाई तो हो ना, न्यू कह्या करै, सुई तै भी घर ढा दे और माणस तो कस्सी तै भी ना ढावै। बस, तन्नै सुई तै यो घर ढाणा नहीं, बचाणा है, ठीक है। और मन्नै जो बात कही, इसनै ध्यान में धर के देख लिए, किते न किते पाणी मरदा जरूर पावैगा। दूसरी बात, उड़ै है ना, तगाजे तै काम ना लिए, दिमाग तै काम लिए। कदे अपनी वो देख, दूसरी बात तो बुरा ना मान जी, थारे में दिमाग तो हो सै, घणा हो सै, मगर थाम उस दिमाग तै काम कोनी ल्यो, तगाजे में काम कर दो, और तगाजे में काम खराब होया रै, कदे देख लिए सै। ताता तावळा कदे नहीं होणा चाहिए माणस नै, सोच समझ के चल, एक एक कदम सोच समझ के टेकेगा ना, उसका काम भी बढ़िया हो जाएगा, और दूसरी बात, उसका घर भी बच जाएगा। सही बात है स्याणा, अपणा घर बचाणा सै, जमा सोच समझ के चालणा है। बस। यो कौन हांडै सै खेत में? हाँ, आग राख्या है के बेरा नै? पैंट भी इसकी तो पीली पीली हो रही सै। एक हाथ का के हो गया इसका? हाँ रे राहुल। हाँ माँ। ये देखिए, पैंट में आग राख्या, कौन सही हो? पूरा ही मूत राख्या है। हाँ, ये तो भाई अपणा ए खेत में मर रहा के पुत्ता कोई दारू पीणिया दिखै सै। इसका हाथ का के हो रहा सै, यो देख, नाग की ढाळ कर रहा। न्यू कर रहा है। हाँ, पीणिया का भाई, इसा काम है, स्वर्ग मरे। हाँ, तो न्यू बता। एंटीना बना रख्या, हाँ। के चाह हुई माँ? के हो गया बेटा? मैंने वो भाई पवन कान्ही क्या तो जाया करै। क्यों रे? दो घड़ी बहुआं धोरै जाया हूँ, बता दूँ ना किमे भाई, माता कद धोकणी सै, दई देवते कद धोकणे सै, बाळक सैं, उन्नै कोनी बेरा। माँ, घणी ए समझदार बहू आ रही उनके, ठीक सै। तेरे लिए ना बता के आया कर तू। अरे पुराणी बातां का उन्नै के बेरा, ज्ञान तो देणा ही पड़ै सै मन्नै तो। अर फेर वे के दूसरे सैं, घर कुणबा भर का काम सै। माँ, जब भी तेरे तै कहूँ हूँ, ये पाट ना भिड़ाया कर तू। पहला तेरा नाम लिकड़ रहा गाम में। अरे बेटा, देख, किमे एक आधी बात तो देख कही ही जाया करै सै, अर कहणी भी पड़ ज्या। झूठी साची तो किमे कहूँ कोनी, न्यू तो तन्नै बेरा सै। साची तो कोनी बोलती, सारे काम सही हो जाए, सच बोल दे तो। बेटा, मैं झूठ भी कित बोलूं सूं, मैं तो तन्नै बेरा सै, इसी लुगाई सूं कती नाक आली, किते झूठ आज तक बोली ए ना सै। माँ, अरे देख, मैं भूख्या मरी जाऊं सारी हाण, ठीक सै, तू रोटी टेम पर पो दिया कर। अरे बेटा, एक बात बता, पहली बात तो मैं रोटी पो द्यूं सूं, अर जिस दिन ना पोऊं तो किसे का काज में तै ल्या द्यूं सूं तेरे खातर। किते भंडारे हों, उड़ै तो दो-दो दिन का सामान ल्याऊं सूं, अपणा फ्रिज में धरया रह सै, खा लिया कर तू। अर बढ़िया माल ल्याऊं सूं मैं तो, पल्ले तै दाब दाब, अर सारा देसी घी का माल ल्याऊं सूं, अक मेरा बेटा खा लेगा। माँ, ना ल्या कर मेरे खातर तू, ठीक सै, मैं तो है ना, जो तू रोटी बनाओगी वे खा लूंगा। ठीक सै बेटा, रोटी बना लूंगी। अर देख बेटा, एक टेम का भी चून बचा सै ना, तो भी अपणा ए सहारा लागे सै। किसी किसी चीज, किते पूरी, किते छोले, मटर पनीर, हैं, आपां घर नै तो बनावां कोनी इतना महंगा साग। सुन। बात करनी थी मन्नै। हाँ, बोल। मन्नै पहले भी कही थी तेरे आगे, अर फेर कहूं, न्यारा हो जा। हाँ? ऐ के हो, न्यू मुंह क्यों पाड़ै? डटी पर। के आयो? मन्नै कान में मेरे ख्याल से ऊंचा सुणन लग गया था ये डग। तन्नै ऊंचा कोनी सुण्या? तो? सुण ज्यागा। के बात, इसने क्यूकर बोलण लागी तू? ठीक बोलूं मैं, जीणा हराम कर दिया इस घर में। किसने? मैं तो आराम तै बोलूं ही। आराम तै बोलूं? तन्नै न्यू बेरा इस घर में के चाल रहा है? है हिसाब किताब कोई? इस घर में मन्नै बेरा पाट ग्या, तू कलह करण लाग री मेरे ऊपर। देख, इन फालतू बातां खातर टाइम कोनी मेरे धोरै, ठीक है नी? तन्नै न्यू बेरा होणा चाहिए। तू बिजी रहण लागी वे। दादी की कितनी टूम थी, मेरे कितनी घलैगी और उसको कितनी घलैगी। आधो किलो चांदी है, तन्नै दिखाई कदे? फिर पाइया पड़ी, बस बात खत्म। कड़ै है वा पाइया? मिल जाएगी जब न्यारे होवांगे। तन्नै के चाहिए, न्यू बता। न्यारा मन्नै आज होणा है, ल्या नहीं देखां देवै तो। न्यारा आज होणा? ये मजाक ना करया कर, 24 घंटे मजाक के मूड में रही जा। मैं मजाक कोनी करूं, मैं असलियत में कहण लाग रही हूँ। अर तन्नै लागे मजाक, सारी हाण टाबर बुद्धि में रह जावे तो। तो असलियत में कहण लाग रही ना, तो पहले एक बार काम। घर की जिम्मेदारी समझ ले। सुण ले फिर मेरी भी, मुंह धो आ पहले जा। क्यों धो आऊं? क्यां खातर? तो बोलण के लाग री, न्यू बेरा तन्नै? सही बोलूं मैं, न्यू बेरा घर में कितना घी बेचा वा, कितना दूध बेचा है, कदे हिसाब किताब लिया? मन्नै तो जितने बेचे उतने मिल जा है, और तन्नै निकाल मिल जांदे होंगे। तो नौकर हां हम, जो कदे कदे जरूरत हो जा, रुपये मांग लिया, ले लिया। किसने बकाई है? किसने बकाई है? मन्नै तो इबे बेरा पाट्या है, घर में के के चालण लाग रहा है। ये हिसाब किताब मन्नै पहले और नहीं, मेरे रुपये जोड़ने और उन कन देख लिए तू, जिस दिन न्यारे होगे नी, इतने रुपये पाओगे, तेरे कन एक रुपया भी कोन पावे, कंगाल हो जाएगा तू। भाई खेत में बळद गिरा कमावै है, तो उन्हें दो रुपये पाऊंगे। तू कोन करता काम किमे? मेरा कुर्ते की छींट लगी थी कितना आज तक? फिर? खेत में जाऊं भाई, मेरा क्या है ना, रहण दे, पढ़ ले तू। फिर? फिर क्या? तेरा हक का काम तू करे। इस घर में बराबर नहीं हूँ मैं, बराबर सारी चीज मिलनी चाहिए। जो तेरे बस की बात नहीं है, तो मैं इस घर में एक दिन भी कोनी रहूं। ये घणे फालतू बात ना करे, ठीक सै ना? न्यू बता, तन्नै मेरी बात कोनी माननी? तेरी बात को मानने के तो मान लूंगा मैं। ठीक है, तो तेरी भाभी के लिए रहिए, जिस तरह वा कह नी उसी तरह करिए। तू ना हिसाब किताब लिए, और जिस दिन हिसाब किताब ले, उस दिन मन्नै लेण आ जाइए, इतने झाक भी नहीं जागा तू ओड़े। कड़ जागी, उंगली बता, कड़ जागी? अपने घर आ जाऊंगी, छोड़ आ। क्यों? ये फालतू बात ना करे, ये थोड़ा ला देंद्रा है। बहुत होली, बहुत सुन ली मैंने तेरी। जे तू मेरे गेले नहीं चाल सके नी, मैं भी तेरे गेले कोनी चाल सकूं। फिर कोई हक की बात तो करे। ये जो न्यारा हो रही है, के कमाऊं मैं? तो एक बार न्यारा होके देख। तेरा पेट ही भर रहा है। तो वो तो वैसे ही भर जाएगा। कुकर भर जाएगा? क्यों, के कोनी होंदा खेत में? के हो खेत में, न्यू बताइए। तो आज लग के खावा तू? यो भाई खेत की कमाई खावा है? यो भाई कमावा है, यो खुआ दे रोटी, नहीं तो फिर किते कोनी लगे गुलगुले धरे। ठीक है, तो इन भाइयां धोरै, भाभियां धोरै रह लिए, मन्नै कोनी जरूरत इस घर में। लाली पाउडर लाओ ना, कितने रुपये लाओगे फिर? मन्नै क्यां नै लगानी है, मेरे घर जाके बैठूंगी। घर जाके बैठेगी क्यों? छोरी किसकै खटाई है? फिर ना खटाई हो, तन्नै इस बात का कोई मतलब कोनी। जितना काम किया नहीं वो करे जाए तो ठीक है, नहीं कोई जरूरत कोनी। फिर भाई तै बात कर लूंगा मैं। कद कर लेगा? आज कर लूंगा यार। अक इबे करूँ तो शानी, अरे बुलाऊं। बुला ले, क्या कौन सी बड़ी बात कह दी तन्नै? शर्म कर ले किमे, मेरा बाप बरगा हो। अच्छा, वो तेरा बाप बरगा है, मैं किमे कोन लागदी। एक बात बता, भाभी ने किमे कही तेरे तै? क्या कहेगी वा? वा तो बहुत टेढ़ा दिमाग की लुगाई है, जो आगे लगी सोच के चाले। बेवकूफ तो मैं हूँ। फिर सही, आगे लगी सोच के चाले तो जब ये घर चल रहा है, नहीं तो तेरा तो ठीक है, मेरा कहाँ घर कोन चल रहा? उसके कारण यो घर चाल रहा है। फिर घर तेरे कारण भी चल रहा है, सारे ये गाड़ी के पहिए यहाँ पे, वो जब पहिए ठीक होंगे जब चला घर। अच्छा, पहिए, हाँ, वो पहिया खराब हो जाए, पंचर हो जाए, उसने काढ के फेंक दो, नया पहिया फिर चढ़ा दो। ना, यो घर वो कोनी जो काढ के फेंक दिया जा कोई माणस। तो रहण दे बस। पंचर लाग गया भी सै। तने कोनी बेरा, तेरा दिमाग कोनी चाले, पछतावेगा एक दिन। पछताऊंगा मैं, पछताऊंगा रे, ब्याह करके पछताऊं मैं तो। नाट्या था भाई ने, मगर ना करा मेरा ब्याह छेती। फिर ईब के हो गया? ईब भी कुछ कोनी बिगड़्या, दे दे तलाक। दे दे तलाक, ये काम करना है? घर की इज्जत कोनी होंदी किमे? मन्ने इसी जरूरत कोनी, घुट घुट के जी। तन्ने जरूरत कोनी, मन्ने जरूरत है। ठीक है, पड़्या रह तू, तेरे गेला माथा मारना बेकार है। जा, कर ले काम। हाँ, काम करूंगी, तेरे खातर हूँ मैं। खेत में तै आया था, नू तो सै कोनी, चा पाणी प्या दे, लड़न लगी। करण दे ना, भाभी आप संभाल लेगी। भाई राम राम। अरे राम राम राहुल। हाँ। आ जा भाई। के बात, कड़े लेके जा फाळ्यां ने? अरे कड़े लेके जाऊं, फाळे आली तो के बात कोनी, म्हारे तो घरां ही फाळे हो रहे हैं भाई। घरां ही फाळे हो रहे हैं? और के मेरे यार, रोज का भांगड़ बाजे है, समझ में कोनी आंदी किसा के पांतला आ रहा है। वो छोटनी बहू है, वा रोज कलेश राखे है। और वो तने बेरा है मानसू का, इसा ए दिमाग उसका है, वो उल्टा बोल पड़े है, उल्टा बोल दे, वो सिर चढ़ के बोल रहा है। अरे राहुल, इसा के जुल्म होया करे मेरे यार। पहले आ बहू कदे को बोली ना, इब के पांतला आ गया। और तन्ने कहूँ भी के, तू तो बालक से भाई, बड्डा स्याणा मैं रहा, मेरे ते कोन सुलझदी। भाई, वो कह्या करे ना, थारे बरग्यां पै सीखी से। अर कई बार छोटे भी इसी बात बता दिया करे, अक आदमी ना बड्डा सोचता रह जाया करे। भाई, तेरे किमे दिमाग में हो तो तू बता दे। मैं तो समझ ले लाठी बीच बिचाळै आ रहा हूँ। किसे आगे कहूँ तो लोग न्यू कह देंगे, अक पवन तो लोगां के फैसले करदा, हांड्या करदा, आज जा खुद का एक नहीं होता। 100 बातां की एक ए बात बताऊंगा भाई। के? मेरी माँ ने थारा घरां ना आण दिया कर। जा रे, किसी बात करे राहुल। अरे बड्डी स्याणी लुगाई से, इसने घरां आण तै नाट जाऊंगा। तड़के तो भी रही हो, गाम समाज के कहेगा? अरे पवन, संस्कार सारे भूल गया ना भाई, ये संस्कार म्हारे कोनी। बड्डा स्याणा आओ तो किमे चाह पाणी की बूझ यार मेरे। ये 2-3 महीने तो होया करे नी ये। हाँ, होया तो 2-3 महीना तो है भाई। ठीक से, मैं इसा काम में उलझ हूँ, ये नौकरी वाली बात चल रही है ना मेरी। हाँ। हाँ। मेरे लिए माँ ने फिर वे काम शुरू कर दिए। राहुल, के कहना चाहवै तू? तेरे लिए माँ ने वे काम शुरू कर दिए, के कर दिया? भाई, क्यों भोळा बणन लाग रहा है तू? तन्ने तो बेरा सै सारी बातां का। अक मेरे ली माँ ने ना, जब तक इसा घर नहीं पाट ले, इतने के सुआ दाव से चैन की रोटी खाओ कदे वा। भाई, यो तो मन्ने बेरा है, फिर मन्ने तो न्यू थी भाई उम्र के गैल सुधार हो गया, मन्ने के बेरा था कि या न्यू है। भाई, कोई दूसरा सुख तै बसता हो ना, मेरी माँ का सुहाना कोनी। राहुल भाई, समझ में कोनी आंदी मेरे तो, इब तो बालक से, के तो तन्ने कहूँ, और वा बड्डी स्याणी होगी, उसने भी कंधा अच्छा कोन लागू। भाई देख, मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, अपना घर बसै ना तो बसा ले। अरे एक बात तो बताऊँ, मैं ब्याह क्यां तै ना करवांदा, इन्ने बातां की मारी। राहुल, हाथ जोड़ने की जरूरत कोनी। और दूसरी बात, माड़ा मन ना करे, ब्याह करवा, घर बसा, बहू आओगी ना, के बेरा काके की समझ में आ जाए, इसने समझा दे। अरे अपना घर में कोई कोनी खोया करे। और ठीक से ले, माड़ी मोटी उसके समझ में आ रही है या बुराई कर दे है, कोई बात कोनी। वो कह्या करे ना भाई, भैंस का गची कितनी भी न बजा लिया, पर उसका समझ में ना आवे। मैं बताऊं राहुल, एक बात, बड्डे बुड्ढे सुने हैं, संस्कार हैं अपने, कद्दे भी काके के स्यामी ना बोलिए। माँ किसी भी हो, आखिर में माँ हो है, बेटा का हक नहीं बनता अक बेटा माँ के स्यामी बोले। हाँ, रही दूसरी बात, जो काकी करण रही है, गलत करण लाग रही है, काकी ने धोरे बैठा के न्यू कह, माँ तेरा का हाथ जोड़ूं, तेरे मेरी बात सुनो भाई, स्यामी तो मेरा बाबू कोनी बोल्या कदे मेरी माँ के, वो भी समझाया करता, अर वो काम मैं करण लाग रहा हूँ, मैं भी मेरी माँ तै समझाऊँ हूँ, कदे भी छोह में कोनी आया मैं। भाई। पर बेरा कोनी, कुकर फर पड़ेगी। अरे छोड़ इन बातां ने, कोई ना, काकी ने समझा ले, तेरा नौकरी वाला के रहा? भाई, बस पीसे बात अटक रही है। पीसे पे? हाँ। अरे फिर पीसे वाली बात थी तो मन्ने बता देंदा तू, हम के तेरे तै दूर थे मेरे यार। भाई, के बता द्यां, वा ए बात से, मेरी माँ के लक्षण ना देखे। राम राम भाई। कोई कोनी रपिये दिया करे नु। एक बात बताऊं, जो सोचेगा और समझेगा, वो माणस रपिये देगा। एक बात बता, इस काकी कानी देख के तेरा भविष्य खराब क्यों कर दिया रे? हमने न्यू बेरा म्हारा बराबर या भाई जा कामयाब होगा, अरे म्हारी नहीं साधेगा तो खुद तो दुख कोनी पावेगा। एक बात बताऊं के, दूर क्यां तै जावे, मेरा सागी मामा सै, रुपया खातर तो वो ही नाट गया। क्यों? मेरी मामी की अर मेरी नानी के इसे जूत बजवाए थे मेरी माँ ने। आज तक समझ में कोनी आई, मेरी नानी मरणा मरगी। भाई, उस आदमी का तो देख, जो खार खा रख्या ना उसने, वो तो मन्ने बेरा है, आड़ै कह के गया था, अगले वे मैं तेरे बारणा कानी आऊंगा, चाहे तू सोने की हो जी सारी। और दूसरी बात, वो जो मेरा छोरणा मामा सै, वो मेरी माँ बरगा है, ठीक सै, वो तो रपिये ले सका म्हारे पे, म्हारे में चाहे कितना टोटा नफा आ रहा हो, उसने कोई मतलब कोनी। हाँ, उसने अपना पेट भरना। और मेरी माँ मेरे उसे के लिए, क्यों, वा बात क्या है करे आके। जिसा पीवै पाणी, उसी बोलै बाणी। इसे बरगा वो सै, कोई बात कोनी ले, कोई हो जाया करे एक आधा निरभाग, और उसने समझाया भी करे हैं, बैठ के न्यू कोनी होया करे। अच्छा, न्यू को था, आजा, चा पाणी ना, चा पाणी कोनी भाई, मैं तो एक बार आया था, यो तेल घालणा आ रहा इसमें। अच्छा, इंजन में। हाँ। ठीक सै। फिर मैं कहा, एक बार भाई तै मिल लियो। पीसे आली कितने की जरूरत है? भाई, कोई दिक्कत कोनी, क्या मैं लागूंगा तो लाग जाऊंगा। नहीं, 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 मेरी बात सुन, पीसे की बात या है, अक पीसे अपने घरां तो सै कोनी, फिर गाम में व्यवहार सै, मेरा भाई ने ल्या के दे दूंगा, और जो करार देना है, उस पै अगले उल्टे दे दिए, ये ले व्यवहार तो दुनिया करे है। भाई, करार तो के दूं, वा बात सै, नौकरी आला करके सूत बैठा, कद रुपये आवेंगे। तेरी बात मैं समझ गया, अगर डर यो सै, कद रुपये भी चले जा और नौकरी भी ना लागे। मेरी बात सुन, पहले तो जो तेरा टेस्ट आवे ना, उसकी तैयारी कर। के बेरा आजकल न्यू कह सीधा सीधा काम बन जाए है, लाग जाए सूत। न्यू तो भाई मैं पीछे कोनी हटता। बस ये पीछे जब रेस करके आया था, वा भी एक्सीलेंट थी मेरी। चलो, ठीक। और पढ़ाई में थामने बेरा ए सै। न्यू तो मैं कोनी 1 रुपया लागण दूं, अगर रुपया में लागू, आज तै 1.5-2 साल पहला लाग लियो थे। कोई बात कोनी, किमे ले दे के काम बन जाए, वो भी ठीक हो सै, बिना ले दे काम बना, वो सुथरा, बल्कि ये तो बाकी कोशिश तो या ए सै। कोई बात ना, हो जाए सब, भगवान भली करेगा। और कहा अगर हम ले हरि के भरोसे हाँको गाड़ी, है ना? ठीक सै भाई, है? ठीक है भाई। बाकी देख लिए। चाय घूंट तो पी ना। चाय कोनी, फिर देखो। हाँ। ठीक सै, कोई बात ना। देखी छोरे ना, एक माँ की चिंता हो रही है कि मेरी माँ चुगली करे है, किसी घाट बात कह दे है। इस ढाल बालक की माँ बाप जब न्यू करण लाग जाए तो उस बालक का के जीना है? अरे छोरे की गलती है। मान जा चंपा, मान जा। छोड़ मेरा बैग। देख, तेरे जेठ कोनी घर में, अर उसने आ जाण दे बेबे, पाछै चली जाइए। बेशक कोई ना हो, तन्ने के मतलब उस बात तै? तेरा बेरा इज्जत पटेगा, तू नहीं चाहती मैं इस घर तै लिकड़ जाऊं। बेबे। जब तेरा बेरा ना बकाया कर दी। नी ना चाहा कर दी, अर कद बकाया कर दी? तेरे किसे ने फूंक मार राखी सै। मेरे कोई फूंक मार राखी किसे ने, मैंने जो देख्या नी, वो सही देख्या। सब दिन ला दूत रही है तू। चंपा, सीख पत्थर ना पाड़्या करा है, अर मान जा तू, कित्ते ना जाओ। पाट जाएगा मेरा बैग, मेरा बैग ना पाड़े तू। बेबे। और कोनी मेरे धोरै। मैं और ल्या दूंगी, मैं और ल्या दूंगी, लेकिन तू छोड़ दे, तेरा जेठ ने आ जाण दे। देख, लोग देखेंगे तो क्या सोचेंगे? लोगां ने भी बेरा पटना चाहिए। तू कितनी को मेरे गेल गद्दारी कर रही है, सारा सामान क्यों दाबे बैठी है? ए, के बात सै, के रोला कर रखा है? देखिए, जाण लाग रही सै, न्यू कहा, अगर ना जाऊंगी, और मैं तो डटदी ए कोन्या मैं। या ठीक जा है। के बात? गलत, हाँ, सारी गलती अपनी है। अपनी गलती? बहू की कोई गलती कोनी है। हाँ, बेरा पट गया नी? हाँ, बेरा पट गया बेटा। एक बात बताऊं, बेरा तन्ने कोनी लाग रहा। मन्ने के कोनी बेरा लाग रहा, मन्ने सारी बातां का बेरा पट गया। कितने की टूम ले रही है, कितने के रुपये ले रहे था मैं। देखिए, एक मिनट। आप इन किमे लको के रखा के? हाँ, वो टूम छल्ली जो है ना, इसने सारी काढ के देवां। एक बात बता बेटा, तेरे ती न्यू किसने बताई है कि म्हारै टूम धरी है? किसे ने बताई हो? हैं? जरूरी है किसी का नाम लेना? देख, एक बात बता बेटा, हमने के बेरा कोनी अक तेरे ती किसने बताई है? हमने खूब दाव बेरा लग गया। उसने बेरा है जदे बताई है, कोई झूठी कोनी कहंदा, सही कहवा थी वो ताई बाला। बेटा, मैं बताऊं, वा बाला सही कह थी, तन्ने बाला बाला की बात सही लागी, म्हारा ही रे। साबत गाम में किते जिकर सुन ले, बाला बरगी चुगलखोर एक भी कोनी ना। वाह, क्यों चुगली करेगी वा, किसे का घर बसदा देख के राजी कोनी। तन्ने न्यू बेरा है, उसका छोरा क्यों कुंवारा हांडै है? क्यों हांडा ताऊ? उसने तो छोरी मिलण को लाग रही, सांझ तै पहले रिश्ता कर देवा तो। तन्ने पूरी बात अपनी छोरी क्यों कोनी मिलण लाग रही? छोरा में किमे कमी है, अक छोरी ना मिलदी, उसमें बालां में कमी है ये। और बताऊं बेटा, यो छोरा है ना, सांझ तै पहले ब्याह जा, छोरा खुद ब्याह कोनी करवांदा, न्यू सोचे है, अक जुकर लोग हैं, पटवाड़े करे, न्यू म्हारे करेगी या। रहण दे ताऊ, तम तो न्यू बात बनाओगे, बेरा मैं जाणूं तमने किसे को। जै यही बात है नी, तो टूम काढ के क्यों नी देओ तम मन्ने? देखिए, के बेटा, एक बात बता, अपने टोटे के दो घर ने, कड़े तै टूम आवे थी, सोच के देख, सवेरे पहले खेत में लिकड़ां हां, काला बळद की ढाल कमावां, जब शाम ने टूक ठावां, न्यू बता, टूम कित तै आएगी? के बात, अपने घर में टूम कोनी? चंपा, हमने किमे भी तेरे धोरै कोना रख्या, अर म्हारे धोरै किमे सै नै, वो सारा थारा है सै। अरे बेटा, हम के छाती पर धर के ले जावांगे? और बता, जो टूम, छल्ली, पीसा धेली म्हारे धोरै सै, थारे तै न्यारा कड़े जागा? तामे तो म्हारा सब किमे सो। मानसू मेरे बालकां बरगा है, तू मेरे बालकां बरगी है, म्हारे को बालक चिड़क सै कोनी, जांगे कड़े? वो तो घणी चीज बताओ थी, आधो किलो चांदी, सोना और घी बेचे या दूध बेचे, कितना कितना। बेटा, घी भी बेचां, दूध भी बेचां, फिर न्यू बता, म्हैस खल बंदोले कोनी खांदी के? बेबे, हैं? न्यू बता, तन्ने इस घर में क्यां की कमी आण दी सूं के मैं? बेबे, कमी आली बात कोनी, फिर उसने कह्या नी, उसी हिसाब तै मन्ने न्यू लाग्या, जणू तू घणी बात लुको रही है, घणा ही सौदा दाब रही है तू। चंपा, मैं तेरे के लिए कदे धोखा ना करूं, ठीक सै? तू मेरी छोटी बेबे सै। बेबे, मन्ने कोनी बेरा था, वो ताई बाला कान भरे, अर मेरे तै गलती होगी, मैं उसकी बहकावे में लाग गई, मन्ने कोनी बेरा था, वा मन्ने बहकाण लाग रही है, मन्ने तो सच में मान लिया। उस चंपा ने लेके क्यों कोनी आया अड़े? ना, चंपा ने क्यों उसने? मैं तो खोपरा खराब हो गया। खोपरा खराब तो होने का काम ही हो रहा है। बैग ठा के चाली ना, मेरे तो पांच तोला की जमीन लिकड़ गई। और बेटा, एक बात कहूँ, गलती बालां की कोनी, गलती तेरी है। दूसरे की सीख मान के अपने घर में रोला क्यों करया? हाँ। सगानिये तो खूब आवैंगे। हाँ, रोटी कोनी खांदी के? ताऊ जी, ठीक है, ताऊ, मैं पागल हूँ। सै, मैं आराम तै बैठ के इतनी इतनी समझा करदी, बेबे, चाहे किमे भी खा लिए, इस घर में क्यां चीज की कमी नहीं है, फिर बस सीख के ना मान लिए ना। बेबे, होगी गलती मेरे तै। ताऊ जी, मन्ने कोनी बेरा था, वा मन्ने बहकाण लाग रही है। उसकी बात मन्ने क्यों सुनी खामखां ही? इतनी सही समझदार बड़ी बेबे, कोई बात कोनी। करया। कोई बात कोनी बेटा। अरे बने, ये बैग तो धर दे ठा के ना, और नया बैग ल्यावांगे, दोनों बाहण चालांगे घर ना। ठीक है बेबे। ठीक सै। सुन मेरी बात, वो पकौड़े वाली बात अधूरी थी, तो बना लोगे? हाँ ताऊ जी, मैं बनाऊंगी। आजा। अरे मैं, तम के देखण लाग रहे हो? ओ कहा करे, बावली बूच अर शंख दूसरे ही फूंकता बाज्या करे है। तो भाई, या बात अच्छी है, शंख बणो, मगर वो शंख बणो जो मंदिर में बाजे है, और बावली बूच ना बणो। दूसरी बात, ताई बालां की इसमें कोई गलती नहीं है, क्योंकि ताई बालां ने तो अपना काम करया है, मगर अगला में के दिमाग कोनी। और दूसरी बात भाई, ताई बालां कोई कसूर कोनी, ताई बालां ने जिसा करेक्टर दिया जा, उसा करण लाग रही। और या भी एक बात और है, अगर जो बदमाश आदमी हो है ना, उसके ऊपर बदमाशी का करेक्टर कदे जचेगा। अरे भाई, यो बदमाश राहुल है। हाँ, आज दूसरी बात ताई बाला ही बतावेगी, क्योंकि राहुल अपनी सफाई पेश कर गया भाई। भाई, म्हारा कहने का मतलब यो है, थोड़ी सी बात कहांगे और घणी समझ जाइयो। देखो, अपनी गृहस्थी चलाने के लिए अपने दिमाग से चलो, किसी की सीख मत मानो। अरे फिर तो तुम सो ए कोनी इंसान, जो और किसी की सीख तै अपने घर में पाड़ तिवाड़े करण लागे। बावले, जब थारे घर में हंसता खेलता परिवार है, बढ़िया सब किमे है, तो तुम बालां की सीख क्यों मानो भाई? और बालां बरगी कोई सिखावे तो कानां में डोजे दे लिया करो, सुने ना करया करो, बताण के लाग रही है। और भाई, एक बात और कहूंगा, इस स्टोरी का टाइटल है घर एक मंदिर। क्यों भाई? हाँ। क्योंकि घर एक मंदिर जिवें बनाए तो सारे एक दूसरे की मानना। और लाइक शेयर करया करो भाई, बढ़िया जोटा मारया करो। हाँ। स्टोरी तो तुमने देख ए ली। हाँ। और भाई किसी कलाकार की अगर कोई गलती किते लागन तो बताया करो कमेंट में। गलती सै यार। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।